देता कैसे? एको घांव मोर घर में खाए नहीं हस ते हा। खा हो तो रात 11 बजे। नहीं तो एको घांव मोर घर में खाए नहीं हस ते हा। रात 11-12 बजे कोन खाना बना नहीं तो एको घांव मोर घर में खाए नहीं हस। छोड़, बता, तू बुला, बुला, बुला। तुमन ला काय मजा आही? मजा तो हमन ला आही, कैसे भैया? ये मन ला काय मजा आही? झारा झारा नेवता हे, तुम्हर घर रांधू झन अउ हमर घर आहू झन। आहू झन खाए बर। खाए बर आहू झन। अरे यार, माँ कसम, कहाँ कहाँ परेशानी। ये ना सब दोस्ती रख के ना परेशान हो, रात के 11 बजे खाना बनाने लगत हे। ते चुपचाप रह, मोला स्टार्ट करन दे, ओकर बाद तोला बताहूँ भाई मैं, हाँ, ठीक है? का स्टार्ट है? व्लॉग बनात ना तब बोलबे, ठीक? कतना होशियारी, मोला नहीं सुनत हे कहत रहिस होही, लेकिन भाई रुद्र सब सुन के बैठथे, मतलब सब सुनत रथे, समझ गे ना? अपन घर में बनाते ना यार खाना यार। अच्छा, नहीं तो तोर घर में बना देता कैसे? एको घांव मोर घर में खाए नहीं हस ते हा। खा हो तो रात 11 बजे। नहीं तो एको घांव मोर घर में खाए नहीं हस ते हा। रात 11-12 बजे कोन खाना बना नहीं तो एको घांव मोर घर में खाए नहीं हस। छोड़, बता, तू बुला, बुला, एको घांव मोर घर में खाए नहीं हस ते। तो रात 11 बजे उठा कोन खाना बनवाथे यार? ते हा खा रे, चल ठीक है, तोर भाई भूखा है। समझ आथे कि नहीं आथे? का बोलत हूँ? सुबह काबर नहीं चेतास ते हा? त सुबह थोड़ा भाई, मोला थोड़ी पता रहिस हे। सॉरी, शाम में काबर नहीं बोलेस ते हा? त शाम के ही तो बोले हो जी भाई, तोला 7 बजे बोले हो, के बजे थे बे? सुन ना भाई, 7 बजे नहीं बोले, अभी आ हस और अभी बोले ते खाना बना के, अब हम बना तोला दिक्कत होथे का? बना तो हन जी, का दिक्कत होत का? बना तो हन। सुना मत, नहीं खाओ भाई, ठीक है ना, अउ का है? नहीं खाओ। मत खा, भी कुकरी सकता है। देख ले, पूरा पब्लिक देखत हे, देख ले पब्लिक देखत भाई। बुक्कू माही कोन हे तेला इंडस्ट्री घलो जानथे ना। छोड़ ना यार। नहीं, इंडस्ट्री घलो जानथे, झगड़ा लड़ाई। सुन के देख, सुन के। ठीक है ना? खाबे कि नहीं खाबे? खाहूँ ना भाई, काबर नहीं खाहूँ, बनाबे प्यार से, प्यार से बनाबे, काबर नहीं खाहूँ। लेकिन ना बोले मत करे कर, ताना मत दे कर, ठीक है? ताना वाली बात नहीं ना यार। फिर वही बात ते है मोर अब। छोड़ भैया, मैं बनात हूँ, चल खा ले। इसे बोले कर बनात हूँ इसे कहिके। संगवारी हो तो स्वागत है आप मन के आज के मोर व्लॉग मा। और सब्बो झन ला पाँव परत हूँ। और करिया टूरा के जोहार हे, और ओदे मोर ठल्ला भैया के घलो जोहार हे। वो नहीं बोलत हे तब वो लोग का डाल में बोलत हूँ। बोल दो भैया। मैं नहीं जानो भाई। मैं नहीं जानो भाई का। एक ठन तोरे तो घर हे भैया, तिही तो एक झन मोर भैया अस गा, दुख सुख के साथी अस गा मोर गा भैया। त तोर दुख सुख के साथी हो, तोर घर वाली नो हो भाई, कि जितना भी रहबे ततना भी खाना बनाहूँ तोर बर। घर वाली एक अलग जगह है, वो बात अलग है, लेकिन भाई तोर दुख सुख में हर जगह तोर साथ देथों, अकेला रहथस तोर कर आशा। अरे तो भाई, तहूँ खाना बना लेते, साथ दे देते, ये व्लॉग बनात हस ते खाना बना, चल। यहू मोर एक ठन जीवन है भैया। यहू मोर एक ठन प्रोफेशन है। मोर से गलती हो गई। हाँ, तो चुप खाना बना ना ते, हाँ। होशियारी झन मार मोर कर ते, हाँ। नहीं, संगवारी मतलब बोल के तोला ना मरवा दूँ। ऐसे नहीं बोलना है। संगवारी हो तो स्वागत है फिर से मोर यो रुद्रा व्लॉग में। और आज हमन बनावत हन चिकन। और भैया ला केहे हों, मोला भूख लगत है भैया, आज मैं एके झन हों, मोर मन नहीं होवत है बनाए के, त बनाबे कि नहीं ऐसे कहिके। वो तो ध्यान नहीं दिसे। रात के बजत है 11, मैं बोलो मैं लावत हूँ सब्जी, 10:30 बजे गया हूँ, सब्जी लाया हूँ, ले दे के दुकान, चिकन दुकान मिलिस हे, ले दे के मिलिस हे बे, और लाए हूँ। ये तो अपन बिजी रहिस हे फोन में, मैं लाए हूँ टमाटर वमाटर सब काट दे रहे हूँ। अब अभी बनावत, काटे हूँ कि नहीं काटे हूँ, हूँ कि मत का, काटे हूँ कि नहीं काटे हूँ? सुन संगवारी हो, वो दिन भी यार रात के 11 बजिस मोर 12, आज भी बजत है 11, फिर भी मोर बजत है 12। तो बजाहूँ, कोई गलत करे हूँ का? नहीं कर सक, अतना हक नहीं देहस का मोला? मोर से गलती हो गई भैया। हाँ, तो गलती स्वीकार करे कर। मोर से गलती हो गई, क्षमा प्रार्थी मालिक। माफ किया जाओ। बढ़िया बस। अच्छा लड़का है। जाओ रात के पुत्र। 11 बजे रात के आथे। जाओ पुत्र। खाना बना, नहीं तो अउ कहीं बना। हाँ, गलती हो गई। जाओ पुत्र, हमने आपको माफ किया। आपके जीवन में हमेशा आगे बढ़ते रहो पुत्र, और आपकी मनोकामनाएं, बहुत बहुत आपको शुभकामनाएं। धन्यवाद गुरुदेव, ऐसा कृतांग हमें मिल के बहुत ही अच्छा लगा गुरुदेव, सादर प्रणाम। हाँ, मैं आपको ज्योतिषी कर देता हूँ, आपके माइंड का, आपके भविष्य का। कुछ दिन बाद, मतलब 2-4 महीना बाद, 5, इसी साल आपका विवाह संपूर्ण तरीका से संपन्न हो जाएगा, ये मेरा आशीर्वाद है बाबा, ए, बालक, बालक, ठीक है? इसी साल ना? है, इसी साल हो जाएगा आपका शादी, मुझे ऐसा एहसास हुआ है, सूत्रों के हिसाब से पता चला है मुझे कि आपका शादी इसी साल हम कराएंगे, ठीक है? जी, जी, और जी। बाई एक बात तहन भुला जाबे भाई, ठीक है? हाँ, ये तो है नहीं, बाई एक बात। कब आए, कब ये मन जाए? है नहीं? देख संगवारी हो, जब तक शादी नहीं हो है तब तक परेशान कर लेथन यार। यही जिंदगी है, दोस्ती यारी में जब तक शादी नहीं हो है तब तक जितना मन चाहे अपन परेशान करो। शादी होए के बाद तो खुदे अब आना जाना बंद हो जाही। बने कहा था नहीं भैया? सुन यार, धनिया पत्ती नहीं लास का है? ते जे जे बोले हे ते ते मैं ला हूँ। धनिया पत्ती बस सिरा गे। ते जे जे बोले हस, ते ते मैं लाए हूँ। ते बोले हस खड़ा मसाला नहीं है, खड़ा मसाला मैं लाए हूँ। धनिया पत्ती डाले लगथे ना। तो धनिया पत्ती डाले लगथे, अब नहीं है, अब अतना रात कन तोला कौन धनिया पत्ती दिही? मोहल्ला में कोनो नहीं सब्जी वाला? नहीं है ना, सब्जी वाला नहीं है कोनो। जे जे मोला बोलिस ते ते मैं लाए हूँ यार। और जो जो बतातिस धनिया भी ला लेबे इसे के एक तब। हाँ, तो संगवारी हो। हाँ, तो संगवारी। बनाए में पहिली लगथे तेल। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर चिकन बन गए हे। हाँ, पहिली लगिस तेल, ओकर बाद मैं डाले जीरा फोरन। अच्छा। ओकर बाद डाले मैं अदरक लहसुन के पेस्ट। आहा। ओकर बाद डाले हंव खड़ा लहसुन। आहा। जो आप मन ला पसंद है। बिल्कुल, बिल्कुल। ओकर बाद मैं डाले हंव अदरक लहसुन के पेस्ट। ओके, ओके। ओकर बाद में कुकरी झपा डारा। झपा डारा, अंदर में डाल डारा। हाँ। ओकर बाद जैसे कुकरी सफेद सफेद अपन रस ल छोड़िस। ओहो। ओकर बाद डाले हंव मैं ह धनिया, मिर्ची, लहसुन के। मतलब धनिया, मिर्चा, लहसुन के वो लहसुन वसुन जो भी है, हाँ, सब डाले हैं। ओकर बाद भुनइस। हाँ। 15 मिनट के बाद में टमाटर के प्यूरी। टमाटर के प्यूरी मतलब? टमाटर ला पीस के गा। अच्छा, टमाटर ला काट के ओला पीस के एकदम मस्त डाले हस। अच्छा, ठीक, ओकर बाद डाले नमक, है ना? हाँ। ओकर बाद डाले मैं कस्तूरी मेथी। कस्तूरी मेथी? हाँ। तो ओमा कड़ू हो जी, कम डाले हस कि ज्यादा? कम डाले, हाँ। हाँ, ज्यादा कड़ू। कश्मीरी लाल मिर्च। हाँ। ओकर बाद जो एकर सुगंध है, आह। ए दत्त रे, क्या लगत है यार, एकदम लाल लाल दिखत है। है ना? हाँ, मस्त, एक नंबर। खाए में जो मजा है ना संगवारी हो। हाँ। तुमन ला काय मजा ही? मजा तो हमन ला ही, कैसे भैया? ये मन ला काय मजा ही? झारा झारा नेवता है, तुम्हर घर रांधू झन अउ हमर घर आहू झन। आहू झन खाए। हाँ, आहू झन। ठीक है, ठीक है, ठीक है संगवारी हो, बढ़िया, बढ़िया। तो संगवारी हो, जैसे हमर भैया बोलिस हे, तुम्हर घर रांधू झन अउ हमर घर आहू झन खाए बर, त हमन हमर घर हमन बनावत हन, तुहर घर तुमन बनाओ ना, कैसे जी? तो संगवारी हो, आज बढ़िया चिकन खाओ। का चीज? कुकरी रांधे के तरीका बता चुके हैं। कुकरी रांधे के तरीका बता चुके हैं। एको दिन अच्छा विस्तार में बताबे भैया, काबर सही बताऊं भाई, मैं कुकरी बहुत अच्छा तरीका से बनाथे हमर भैया ह, मतलब मुक्कू भाई अच्छा बनाथे। मतलब घर में अगर भाभी आवत हे, भौजी आवत हे, त सब्जी खाना पीना बर तो निराश नहीं हो, एकदम स्पेशल खाना बना के दिही ओला। कैसे गा? I am best cook. मेड़वा डौका कथे नहीं, तइसने बनही, पक्का देखत रहबे। बने नहीं के हाँ? का के? ते मेड़वा डौका बनबे, मैं जानत हूँ। ओकर इशारा में पक्का नाची। पत्नीव्रता पति। पत्नीव्रता पति। ठीक है, ठीक है। नहीं, जे हिसाब से मैं देखता ना, वो हिसाब से देखबे, वो बंदा ना, ये भैया ना, भाभी के हर कहना मानही, और अच्छा चीज है गा, मानना चाहिए, लेकिन ज्यादा भी नहीं भैया ना। सुनील, आज पता चल गया, भाभी भी थोड़ी करती। है? सुनील, पता सूत्रों अनुसार। नहीं, मोला सिर्फ सूत्रों अनुसार, मतलब, मैं बोल नहीं पावत हूँ, माफी चाहत हूँ। मतलब, मोला ऐसे लगत है, मैं हाँ आपके भविष्य देख चुके हूँ बालक, मोला ऐसे लगत है कि ए साल आपके शादी हो सकत है, हो सकत है नहीं, हो ही, हाँ, मैं भविष्य देख डरे हूँ तोर। अउ ओकर भजिया भी खा चुके हैं। ओकर भजिया घलो खा चुके हैं। तो सरप्राइज आप मन ला देबो कुछ दिन बाद, कैसे भी अभी तो नहीं देवन, है नहीं? सरप्राइज है। सरप्राइज है आप मन बर, हमन देबो मुक्कू भैया। अब देखथन, अब अभी एकदम फाइनल अभी नहीं बोल सकन कैसे भैया। बाकी आप मन ह वीडियो के एंजॉय करो, मोर गोठ बात के एंजॉय करो, नहीं करहू तभो ले कहीं बात नहीं होय। मोर ब्लॉग तो बनते छे, मोर व्यू आवत हे, नहीं आवत हे, कोई मतलब नहीं है भैया। व्यू नहीं आत हे भैया मोर ब्लॉग में, इतना दिन हो गए साला, 80,000 सब्सक्राइबर व्यू नहीं आत हे। काहे बहुत दिन से लेट कर दे रहिस ना ते? हाँ, हाँ, हाँ। बहुत दिन से लेट करे में काहे भैया मन ह ये सोचे लगथे कि बनात कि नहीं बनात हे। ओ, एक साल है ना, है ना, ये साल है। तो वो सब चीज भी होथे। और अभी हमर रुद्रा भाई लगातार जुड़े हे, तो जतना मया दुलार पहले भी देते रहे हो, आज भी दो, क्योंकि अब ये हा अपन ब्लॉग ला छोड़बे नहीं करे, चाहे कुछ भी परिस्थिति हो जाए। बिल्कुल। कतनो गाना आए, कतनो फिल्म आए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन अब ये हा नहीं छोड़ा। लेकिन काबर छोड़े रहे हूँ, तेला मैं आज तक नहीं बताहूँ, लेकिन ओला मैं ह तब बताहूँ जब मोर व्यू अच्छा खासा आही, मोर चैनल अच्छा एक्टिव हो जी ना भैया, तब बताहूँ मैं, अभी नहीं बताहूँ। जल्दी जल्दी लेके अगर व्यू लाओ, एक्टिव हो जाओ, काबर कि एक्टिव होहू ना, तो मोर प्राण खाए बर कम करही। नहीं, मैं बताहूँ बिल्कुल भी। अउ आप मन के आशीर्वाद मया दुलार रही, त मैं हा बिल्कुल एक्टिव रहूँ अउ रोज ब्लॉग डालहूँ। हर एक दो दिन में, तीन दिन में ब्लॉग मोर आतेच रही आप मन बर। तो आप मन हा मया दुलार देते रहू मोला। देख, मैं हमेशा बोलत रहथों, आप मन के संग गोठ बात करथों, ब्लॉग बनाथों मैं हा, त मोर आ जथे पसीना, मैं थक जथों आप मन सन गोठियावत ले। त सोच सकथो आप मन बर मैं कितना मेहनत करत हूँ। कैसे भैया? अउ अभी संगवारी हो, अभी भुनेश भाई ह पसीना में पसीना होथे खर। खरा खरा। अउ हमन ना चिकन में ना नून नहीं डारन, एकर पसीना डारन। पसीना डार दे। नहीं भाई। खारो खारो रथे तेकर से। खारो, ले, ले, मालिक, ले, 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 मालिक। चुचुआए लगी भैया, मालिक, बड़ा मालिक। नहीं बने कहाथे हुआ। एक बार आप मन ट्राई करके देखो जी, हमन ह एको दिन करबो त करबो, लेकिन तहु मन करके देखो। कैसे भैया? हाँ। तहु मन एक बार ट्राई करके देखो, मस्त। खून पसीना के खाना अलगे अलगे रही, ऐसे कि कथे नहीं, खून पसीना के कमाई है मोर, ऐसे कहिके। अब इसने खून पसीना के एक बार साग भात रांध के देखो तो। बहुत गरम यार, बहुत गरम गे भैया। एसी में जा सकथो का? बिजली बिल ज्यादा आ जी? बिजली बिल आ जी का? एसी में जाहूँ तो जा सकथस का? ब्लॉग बनत तभी जा सकत हस का? नहीं तो ऐसे एक दरी किसे कतिस? बिजली बिल आ जाए भाई, मत जा यार, एक तो 4000 बिजली बिल आए। ए दरी ना भैया, सबके ना बहुत महंगा महंगा बिजली बिल आए, जबकि हाँ, ए दरी सबके 5 महीना हो गया मोर, कभी 3500, कभी 4500, कभी 3800। ये तो चल ठीक है, तोर हा तो अतना लाइट साइट, पंखा, एसी के मान लो, लेकिन कई जगह भाई 9000, 10,000, 3000, वो भी बिना एसी के भैया, बिना एसी। नहीं, मोर घर के बिजली बिल काबर हे, मोला पता है। काबर? तुहर जैसे दोस्त वो जैसे आप हो, एसी में सुत जात। हाँ, करा दिए बेइज्जती। लेकिन हमन बहुत कम सुतथन भाई तुम्हारे एसी में। 6 महीना में अभी तक गिने चुने छह बार भर सुते हूँ मैं। तो छह बार में मतलब 6 महीना में छह बार। 6 महीना में छह बार। छह बार, लेकिन जे दिन सुतथे आदमी हा, रात के 7 बजे, मतलब शाम के, रात के 7 बजे उठथे के बजे, सुबह के 1 बजे। अच्छा। मतलब 12 और 12, सुबह बंद करथो तो 18। सुबह बंद करथो। 18 घंटा एसी चलना। सुबह बंद करथो तो बता ना। सुबह जाड़ लागथे त बंद कर दे रथो। 3 बजे करथस ना, 1 बजे उठे के बावजूद भी। तब बोल भैया, ठीक है ना, चल, कितना चाहिए तोला बिजली बिल के? पैसे कमी नहीं करी। पैसा कमी नहीं है, कहीं से भी उधारी ले लेंगे, हमारे संगवारी लोग हमें उधारी दे देंगे। बोले कहा नहीं। चलो संगवारी हो, मैं फोन पे आप मन ला नंबर भेज दूँ, आप मन कमेंट करो और वीडियो कैसे लगिस आप मन बताहू। अभी चिकन विकन खाबो, तेकर लास्ट में वीडियो डालत हों मैं ह। और लास्ट तक मोर बात ला सुनेव, बकरबाजी करेन, टाइम पास करेन, और ओला देखेव टाइम पास बर अतना समय देव मोर ब्लॉग ला, ओकर लिए धन्यवाद। कैसे भैया? मैं का जाना यार? नहीं, अतना बेर रात के 12 बजे खाना बनवाथस, कैसे भैया बोलथस? चलो संगवारी हो, तो फिर मिलबो नवा ब्लॉग में। तब तक के लिए मोर चैनल ला कर लो सब्सक्राइब, जे मन नवा हो ते मन, और पुराना हो ते मन करो कमेंट, लाइक, शेयर फुल दबा के। मिलबो यो रुद्रा करिया टूरा के साथ में, यो रुद्रा ब्लॉग्स। खाए के बर छोड़ दे कर भाई। सुन ना था, खवात हस के बताहूँ नहीं भैया, खवात हस तहल देखाहूँ नहीं गा। फोरन नहीं तो फोरन। फोरन में रेंगत हे। फोरन में रेंगत हे। एक नंबर दिखत संगवारी हो, देख सकथो आप मन। फूल भैया बढ़िया है तो ये। तो संगवारी हो, चलो खाथो मैं हा, आप मन बने रहो वीडियो में। काली फेर मिलबो यो रुद्रा ब्लॉग के साथ, दूसरा ब्लॉग में, यो रुद्रा ब्लॉग्स।